नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना और कमेंट भी जरूर करना। दोस्तो, असें प्रोग्राम जेह्ड़ा चलाया हा, जेह्ड़ा खौड़ दे बिच जेह्ड़े 48 रोड जेह्ड़े दस्से हे, ओह्दे बाद च मते सारे मैसेज, वीडियो भी आवा दे न कि कुछ रोड रेही गेदे न जेह्ड़े लिस्ट च नेईं पाए गेदे। असें ओह् अपने प्रोग्राम च शामिल करा दे आं, ओह् दस्सा दे आं। और मंत्री सतीश हुंदे कोल बी एह् पजागे कि एह्कड़े रोडें गी बी बिच जेह्ड़ा ऐ ओह् एडजस्ट कीता जा, जां इं'दा इक नमां जेह्ड़ा कोई एस्टीमेट बनाया जा, ताकि एह् बी जेह्ड़े रोड जेह्ड़े कंप्लीट होई जान। इक सतपाल सिंह होरें सानूं वीडियो भेजे दा, एह् ऐ ब्लाक मैरा मांदरा, पंचायत नारदी आह्ला, 2 किलोमीटर रोड ऐ, जेह्ड़ा धन रोड ऐ। एह्दे पर ना गड्डी चली सकदी ऐ ते ना पैदल जाई सकदे ओ। रोड दी हालत तुस दिक्खो, बहुत बुरी हालत होई दी ऐ। जगह जगह दा रोड टुट्टी गेदा ऐ, बजरी खिल्लरी दी पेदी ऐ। स्कूटी चलाओ ते तां बी डिग्गी पौंदी ऐ ते बच्चें स्कूल जाने आस्तै बड़ी ज्यादा दिक्कत लोकें गी इत्थै ऐ। ते उं'दी एह् अपील ऐ कि इस रोड गी बी बिच एडजस्ट कीता जा, एह्दी बी ब्लैक टॉपिंग जेह्ड़ी ऐ ओह् करवाई जा। Hello everyone. SR College of Competitions has been guiding civil services aspirants for the last 25 years with consistently strong result and a track record of successful candidates. If you're a graduate, our regular batches are designed to give you a focused start for IAS and JKAS examinations. अगर आप कॉलेज में हैं, हमारे foundation batch will help you build the right base from the beginning. Our course offers complete syllabus coverage, prelims plus mains, GS paper 1 to 4, essay and CSAT. We have experienced UPSC and JKAS faculties. We provide updated study material, regular tests, daily and weekly answer writing sessions, personalized feedback, and mentoring by UPSC qualifiers. For free guidance session, you can call on the numbers given on your screen. ओह्दे बाद च अश्विनी कुमार होरें सानूं इक होर भेजे दा ऐ, जोगमा समा, पंचायत बड़ो, इत्थै प्रधानमंत्री ग्रामीण सड़क योजना दे तैह्त जेह्ड़ी ही इक जोगमा वाया नीली नाला टू मल्ला 18 किलोमीटर रोड ऐ। एह् 2 साल दा जेह्ड़ा ऐ एह् कंप्लीट होए दा बिच आह्ला रस्ता, लेकिन जोगमा मेन रोड दा अजें तोड़ी लिंक निं दित्ता गेआ इसी, जिस बजह कन्नै इत्थै ज्यादा दिक्कत लोकें गी एह् आवा दी ऐ कि कम से कम बी दो दर्जनें कोला ज्यादा ग्रां जेह्ड़े मेन न, ओह् ऐ गोरापल्ली, थैन, कमांदनी, नत्थल, नीली नाला, मल्ला, सुंदरबनी, मघेरी, कमाला। ते बरसात दे बिच एह् नाला जेह्ड़ा ऐ, नीली नाला, इसलै उफान पर ऐ, पानी मता ज्यादा ऐ, लोक पार निं करी सकदे ते लोकें कोल लिंक रोड कोई निं ऐ ते बड़ी दूरा फिरियै जाने पौंदा। एह् 2 साल दा जेह्ड़ा होए दा 18 किलोमीटर रोड दा, और लोकें दी एह् डिमांड ऐ कि इक लिंक रोड जेह्ड़ा मेन रोड कन्नै दित्ता जा, ताकि अगर बरसाती दे दिनें कोई दिक्कत आवै ते लोक दूई साइड दा चली जान। एह्दे च इ'नें फोटो भेजे दे न, तुस फोटो दिक्खो कि जेह्ड़ी इत्थै इस इलाके दे बिच हालत ऐ लोकें दी, ओह् केह्ड़े स्हाबा कन्नै ऐ। ओह्दे बाद च इक होर फोटो सानूं एक्स सरपंच रतन लाल होरें भेजे दा। एह् ऐ ग्रां बट्टल खड़ाबल्ली। इत्थै पानी दी पीने दी बड़ी किल्लत ऐ। और दिक्कत एह् ऐ कि जेह्ड़े ग्रां दे बिच रिग वैल लग्गे दे न जां ट्यूबवैल लग्गे दे न, उत्थूं दा जेह्ड़ा पानी ऐ, उं'दा स्तर बड़ा थल्लै लैवल डाउन होई गेदा ते पानी आवा दा निं ऐ। ते लोकें गी पीने दे पानी दी बड़ी ज्यादा दिक्कत आ दी ऐ। और दस्सा दे न कि रिग पैंप जेह्ड़े न, ओह् मैक्सिमम खराब पेदे न। और कोई बी डिपार्टमेंट दा अधिकारी साढ़े इस एरिये च चक्कर लान निं आया। ते उ'नें बी अपील कीती ऐ कि पीएचई आह्लें गी आखेआ जा कि ट्यूबवैल दा जेह्ड़ा वाटर लैवल लो होई गेदा ऐ, इ'नेंगी दोबारा कुतै होर शिफ्ट कीता जा, उत्थै जित्थै पानी होए, उत्थूं ते रिग वैल जेह्ड़े न, ओह् बी ठीक कराए जान, ताकि लोकें गी जेह्ड़ा ऐ पानी जेह्ड़ा मिली जा। मेरे ख्याल च डिग वैल न, एह्दे आस्तै डग वैल जेह्ड़े लग्गे दे न, उत्थूं दा पानी जेह्ड़ा लोकें दे घरें तगर जंदा ऐ। लेकिन एह् ग्रां जेह्ड़े दस्सा दे न कि 10-12 ग्रां न, इत्थै पानी दी बड़ी ज्यादा दिक्कत लोकें गी आवा दी ऐ। ओह्दे बाद च इक मुद्दा साढ़े कोल होर आए दे न, जेह्दे च ऐ कि एह् अशोक बराल होर न चौकी चौरा तों, एह् भेजा दे न कि ब्लाक चौकी चौरा, पंचायत सलियोट, रोड सही गाला तू नड्ड, सही गाला तू नड्ड ऐ। एह् 5 साल पैह्ले एह्दा सर्वे होया हा ते अजें तक एह् रोड बनेआ निं ऐ। इत्थूं ट्रैक्टर बी कड्ढना बड़ा मुश्कल होई जंदा, ते इस करियै इस रोड गी बी सर्वे ओह्दे च पाया जा लिस्ट च, ताकि एह् जेह्ड़ा रोड ऐ, जेह्ड़ा पिछले 5 सालें दा सर्वे होई चुके दा, अजें धोड़ी इस रोड गी बिच ऐड निं कीता गेआ। इत्थूं ट्रैक्टर बी कड्ढना मुश्कल ऐ ते इस रोड गी बी ओह्दे च शामिल कीता जा। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल होर आए दा ऐ, कृष्णपुर दोमेल जेह्ड़ा ऐ, एह् अपना नगरोटे कोला थोह्ड़ा उप्पर चली जाओ, इत्थै पंचमुखी हनुमान मंदर ऐ, उत्थै पाली म्हल्ला खैरी वार्ड नंबर 5 दा, ओह् आखदे न पंचायत बड़सू डंसाल जेह्ड़ा, इत्थै कोई रोड निं ऐ। और गौशाला च जेह्ड़ियां गवां न, उं'दे आस्तै इसलै चारा लेआना होए ते खड्डा चा ट्रैक्टर लेइयै जाना पौंदा। जिसलै बरसाती पानी आई जा ते ओह् ट्रैक्टर बी उद्धर नेईं चलदा। ते इत्थै इक लिंक रोड बनाने दी ओह् मांग करा दे न, ताकि ओह् लिंक रोड बनी गेदा होए ते लोकें दे आने जाने दा बी साधन जेह्ड़ा कृष्णपुर आह्लें दा होई जा, दोमेल रोड आह्लें दा। और दूआ कन्नै गै ऐ कि जेह्ड़ा पंचायत बड़सू नसाल आह्ला खैरी वार्ड नंबर 5 दस्सा दे न, इत्थै अगर एह् लिंक रोड बनदा ऐ ते गौशाला धोड़ी चारा जेह्ड़ा ओह् बड़ा आसानी कन्नै पुज्जी जंदा ऐ। एह् सीताराम गौशाला ऐ पाली डंसाल च, ते इंदी डिमांड ऐ कि इस गेड़े बी सरकार थोह्ड़ा इद्धर ध्यान देऐ। एह् जुगल किशोर शर्मा होर एमपी उस इलाके दे न, एह् उंदे अग्गें अपील करने आं कि भाई तुस बी इस बक्खी ध्यान देओ, थोह्ड़ा दिक्खो। ओह्दे बाद महावीर विकलांग सेवा समिति लुधियाना पंजाब दी बक्खी दा बिश्नाह दे चिमने चक्क ग्रां दे बिच इक जरूरतमंदें गी मदद करने आस्तै इक कैंप लाया गेआ, जेह्दे च जम्मू कश्मीर जेह्ड़ा डिसेबल्ड ट्रस्ट ऐ अखनूर दा, उं'दे जेह्ड़े प्रधान न सुशील शर्मा होर, उ'नें बी सम्मानित कीता गेआ, उ'नेंगी सद्दे दा हा उत्थै। एह् ट्रस्ट जेह्ड़ा ऐ, एह् दो त्रै ऑर्गेनाइजेशन किट्ठियां मिलियै, पंजाब पुलिस दे कुछ रिटायर्ड अधिकारी बी इं'दे कन्नै मिले दे न ते कुछ मीडिया हाउसेस बी हैन जेह्ड़े इं'दे कन्नै रलियै ते ग्राएं पिंडें च जे इस तरह दे कैंप लांदे न, ताकि उत्थूं दे जरूरतमंद लोकें गी बी पूरा जेह्ड़ा सम्मान दित्ता जा और मदद जेह्ड़ी लोकें दी, गरीबें दी जेह्ड़ी ओह् कीती जा। एह् इत्थूं दा सानूं सुशील होरें भेजे दा हा, जेह्दे च उ'नेंगी सद्दे दा हा। ओह्दे बाद च कुछ होर मुद्दे आए दे न, जि'यां दीपक शर्मा होरें भेजे दा कि नांबला तू डगेर रोड जेह्ड़ा ऐ, एह्दी बहुत बुरी हालत ऐ, इसी बी ठीक करवाया जा। पवन मन्हास होरें भेजे दा कि बिजली दी प्रॉब्लम बड़ी ज्यादा, स्मार्ट मीटर लग्गने दे बावजूद बी बिजली निं आवा दी, बिल बी पे करा दे आं, लेकिन 2-2, 4-4 घैंटे दा कट जेह्ड़ा सवेरे शामीं लग्गा दा ऐ। ते बरसाती दे दिनें उमस बड़ी ऐ ते ग्राएं पिंडें दी छड्डो, शैह्रा च बी बुरा हाल जे। शैह्र बी बड़े बड़े कट लग्गा दे न, 4-4, 5-5 घैंटे कट लग्गा दे न। बिजली कन्नै लोकें दा बड़ा बुरा हाल होई गेदा इसलै। बिजली आवा दी निं ऐ टैमा दी, लेकिन बिल जेह्ड़े न ओह् प्रॉपर टैमा दे पुज्जी जंदे न। स्मार्ट मीटर खंभे पर पैह्रेदारी देआ दे न। ओह्दे बाद च पवन कुमार होरें भेजे दा इक मुद्दा एह् ऐ, डोरी तू डुमका नाला, नजदीक बाबा मेहीमल। एह् रोड दी बड़ी इंपॉर्टेंस दस्सी दी उ'नें कि बाबा मेहीमल दा स्थान ऐ डोरी तू डुमका आह्ला। इस बक्खी सतीश होर ध्यान देन ते एह् बी केह्ड़ा रोड जेह्ड़ा ऐ, एह्दे आस्तै बी कोई बजट सैंक्शन कराइयै ते कम्म शुरू करवान। ओह्दे बाद च रमन दत्ता होरें इक मुद्दा भेजे दा ऐ कि एसआरटीसी दियां बस्सां जेह्ड़ियां लग्गी दियां न, इक दिन दा इक नैक्सस चला दा कि एह् उस्सै ढाबे पर ब्रेक मारदे न जिंदे कन्नै इंदी सैटिंग ऐ, ते उत्थै जिसलै रुट्टी खाने आस्तै उतरने आं ते 90 रपेऽ कोला लेइयै ते 120 रपेऽ तक्कर ते दाल दिंदे न, ते 20 रपेऽ दा ते 15 रपेऽ दा फुलका दिंदे न। अग्गें पिच्छें कोई ढाबा निं होंदा, मजबूरी च जे कुतै भुक्ख लग्गी इत्थूं खाने पौंदा। रेट दे बारे च पुच्छो ते अग्गें ओह् लड़ने गी पेई जंदे न। ते इक पूरा नैक्सस ऐ कि बस्सें आह्ले उत्थै गै कैह्ली ब्रेक मारदे, जित्थै 15-20 ढाबे न उत्थै ब्रेकां मारन, ताकि जेह्ड़ा आम सुआरियां जेह्ड़ियां ओह् बचैरियां नेईं लटोन। दूआ उ'नें लिखे दा कि एसआरटीसी दी बस्सें दे बिच आखा में ट्रैवल कीता लेकिन मिगी टिकट निं दित्ती गेई, 300 रपेआ कराया हा जिस जगह तो आवा दे हे, ते मंगने दे बावजूद बी कंडक्टर ने टिकट निं दित्ती। ते आखा कल्ले निं, मते सारे ड्राइवर ऐ, मते सारे पैसेंजर होर हे जि'नेंगी टिकट नेईं दित्ती गेई। एह् दो मुद्दे इ'नें दस्से दे न। ते एह् ट्रांसपोर्ट मंत्री जी, एह् ध्यान रक्खो थोह्ड़ा जेहा अपने डिपार्टमेंट पर कि अग्गें घाटे च जा दा ऐ, अगर इसी उबारना ते थोह्ड़ा जेहा चैकिंग बड़ी जरूरी ऐ, सख्त चैकिंग होनी चाहिदी ऐ। ओह्दे बाद च दर्शन मन्हास, बोधराज, राजेंद्र शर्मा, जसवंत सिंह, राजपुरा परगवाल तू इ'नें भेजे दा ऐ कि राजपुरा स्कूल तू पीरपो मल्ले तक्कर पूरा रोड जेह्ड़ा ऐ कच्चा ऐ और बरसाती दे दिनें उत्थै गोडा गोडा पानी खड़ोई जंदा ऐ। रोड जेह्ड़ा राजपुरे दा परगवाल तू राजपुरे तक्कर जाने आह्ला रोड ऐ, जमुना बेला कोला राजपुरे तोड़ी बड़ा अच्छा रोड बनी गेदा, पक्की लुक पेदी ऐ। लेकिन जेह्ड़ा राजपुरा स्कूल तू पीरपो म्हल्ला जेह्ड़ा उप्पर जंदा ऐ, उप्परले घरें च, उत्थै ज्यादा बड़ी दिक्कत आवा दी ऐ। रोड पूरा ज्यादा खराब ऐ ते इस बक्खी बी मोहन लाल होर जेह्ड़े विधायक जित्ते दे न, ओह् थोह्ड़ा ध्यान देन ते इस रोड गी बी बनाया जा, क्योंकि मैक्सिमम ग्रां पिंडें दे लोक जेह्ड़े न, खेतीबाड़ी आस्तै इस्सै केह्ड़े रोड दा बी इस्तेमाल करदे न। एह् साढ़े कोल हे अज्ज दे फोटो वीडियो मुद्दे जेह्ड़े आए दे, असें अपने प्रोग्राम च शामिल कीते न। प्रोग्राम दे कन्नै जेह्ड़ी खबर ऐ उप्पर कैप्शन दित्ते दा ऐ, ओह्दे च मोबाइल नंबर ऐ, ओह्दे पर तुस अपने फोटो वीडियो मुद्दे भेजी सकदे ओ, ताकि अस अपने प्रोग्राम च शामिल करचै। प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ, इसी लाइक करो, शेयर करो, कमेंट बी जरूर करो।